اسلام عليڪم ناظرين، مان آهيان شيف فيصل، توهان ڏسو پيا ڪچن وٿ فيصل. ڌرتي ٽي وي تي هر دفعي توهان جي لاء مزيدار ريسپيز کڻي ايندا آهيون ۽ تمام بهترين پروگرام آهي ڪچن وٿ فيصل. هن ۾ مختلف قسم جا کاڌا ٺهندا آهن ۽ ان ۾ اسان جيڪي مصالحا استعمال ڪندا آهيون ملڪا فوڊ جا وسيع رينج جا ڳاڙها مرچ، هيڊ، پيٺل ڌاڻا، ڪارا مرچن جو پائوڊر آهي، ان جي علاوه چاٽ مصالحو آهي، همالين پنڪ سالٽ، گلابي لوڻ آهي هنن جو، ۽ ان جي علاوه ادرڪ ٿوم جو پيسٽ تمام بهترين پيڪنگ ۾ دستياب آهي. برياني، قورمو، پلاء، اچار، گوشت، حليم، نهاري هن طريقي جا ڪباب جون به ڪافي وسيع رينج آهن، دال جو مصالحو، هر طريقي جي ريسپيز موجود آهن، وٺي سگهو ٿا ۽ جيڪي فليور ڏيندا آهيون ڊفرنٽ قسم جا فاسٽ فوڊ ۾ چائنيز ۾ سوپس ۾ يا دال چانور ۾ يا ڪنهن ڀاڄي ۾ آلو گوشت ٺاهيو پيا چڪن جي ڀاڄي ٺاهيو پيا ته ان ۾ چڪن پائوڊر يا چڪن ڪيوب اسان استعمال ڪندا آهيون. سيڪ جو چڪن پائوڊر تمام بهترين آهي، پيڪنگ ۾ دستياب آهي. سيڪ جا چڪن ڪيوبس تمام بهترين آهن، ان مان فليور ڏاڍو سٺو ايندو آهي. انهن جا فوڊ ڪلرز ڊفرنٽ قسم جا آهن، جنهن ۾ ڳاڙهو، پيلو، هيڊ، اورينج ۽ سائو ڪلر آهي، بلو ڪلر آهي، پرپل ڪلر آهي، بينگني ڪلر. ان جي علاوه هنن جا ايسنس آهن، مختلف قسم جا فليورس آهن، فروٽس جا فليورز آهن، ونيلا ايسنس آهي، ان جي علاوه برياني ايسنس آهي، ڪيوڙا ايسنس آهي، قورمو ايسنس آهي ته اهي وٺو تمام بهترين هن کان ريسپيز ٺاهينديون آهن. اڄ جيڪا ريسپي اسان ٺاهيون پيا برگر ٺاهيون پيا، زنگر برگر هر ڪو شوق سان کائي ٿو، ٻاهر ڏاڍا مهانگا ملندا آهن، گهر ۾ گهٽ بجيٽ ۾ بلڪل سمپل ايزي ڪرسپي زنگر برگر توهان کي ٺاهڻ سيکاريان پيو چڪن ۾ ۽ هيء ريسپي تمام بهترين آهي، سڄو غور سان ڏسجو پروگرام ۽ رپيٽ صبح جو ستين بجي هلندو آهي، اگر لائيٽ جو اشو آهي ته اتي ڏسي سگهو ٿا. يوٽيوب تي اسان جو چينل ٺهيل آهي هن جو ڪچن جو ڪچن وٿ فيصل ڌرتي ٽي وي انٽرٽينمينٽ سرچ ڪندو ته اتي به ريسپيز ملنديون. آج ڪي جو هم ريسپي بنا رهي هين بهت هي مزيدار زنگر برگر سمپل ڪم بجٽ ۾ ايزي وي ۾ بنانا سکا رها هون جو مصالحي هم يوز ڪرتي هين ملڪا فوڊ ڪي وسيع رينج هي لال مرچ هلدي پاوڊر ڪالي مرچ ڪا پاوڊر ڌنيا پاوڊر گرم مصالحا پاوڊر چاٽ مصالحا اور اس ڪي علاوه وسيع رينج هي ان ڪي جس مين برياني قورما اچار گوشت ملائي بوٽي وغيره اس طرح ڪي بهت ساري ريسپيز آپ ديکين گي جو آپ ڪو چاهيي هوگا ڊبي ڪي پيڇي پورا پراسيس لکا هوتا هي اس ڪو ديک ڪي آپ بنا سڪتي هين همالين پنڪ سالٽ ادرڪ لهسن ڪا پيسٽ بهت هي وسيع رينج مين آپ ڪو مل جائي گا. اس ڪي ساٿ هم سيڪ ڪا چڪن پاوڊر يوز ڪرتي هين، چائنيز هي، سوپس هين، فاسٽ فوڊز هين يا سبزي بنا رهي هين، دال چاول بنا رهي هين، ڪوئي ڀي چيز مين آپ ڊالين چڪن پاوڊر سي بهت اڇا فليور نڪل ڪي آتا هي، چڪن ڪيوبس ان ڪي بهت زبردست هين فليور ڪي ليي آپ يوز ڪر سڪتي هين، ونيلا ايسنس، ڪيوڙا ايسنس، برياني ايسنس، قورما ايسنس، اس ڪي علاوه بهت ساري فوڊ ڪلرز هين، بهت ساري ايسنس هين فليورز مين فروٽس ڪي تو وو آپ لي سڪتي هين. آج ڪي ريسپي بهت هي مزيدار هي اور يي ڪل صبح 7 بجي رپيٽ ڀي چلتا هي پروگرام. جمعرات جمعه آپ ڪي ساٿ هوتا هون جمعه اور هفته صبح 7 بجي رپيٽ چلتا هي جمعرات جمعه 4 سي 5 بجي ڪچن وٿ فيصل آن ايئر هوتا هي. تو آج ڪي ريسپي جو زنگر برگر هي يي هم بنا رهي هين بلڪل هوم ميڊ مزيدار. تو آپ ني آڌا ڪلو سيني ڪا پيس ايڪ پورا لينا هي 8 برگر بنانا سکا رها هون. تو 8 سيني آدھا ڪلو ڪا پيس تھا سيني ڪا تو اس طرح 4 4 انچ ڪي آپ ني پيسز ڪر ليني اور فلي مين بنا لينا خود بنا لينگي آپ ڪا دماغ تو اتنا سب ڪا ھي ڪام ڪر رھا ھوتا ھي پيس طرح بنا ڪي آپ ني رک دينا ھي ٺيڪ ھي تو يي 8 فلي ھي ميري پاس 8 مرغي جا پيس مان ڪيا آھن يعني ھڪ سينو پورو بون ليس کڻندو ان جا 4 پيس ڪندو پهرين پوء وچ مان ائين ڪٽنگ ڪري 8 پيس ڪجو ته هي فلي ٺهي ويندا جڏهن ڪوٽ ٿيندا ته الاهي وڏا ٿي ويندا آهن ٺيڪ آهي باقي برگر وارا ته هن کان به ننڍا وجهندا آهن اهو ڪوٽنگ ٿي هيڏا وڏا پيس ٿي ويندا آهن ته هي مان وڌيڪ ڪوانٽيٽي ۾ کنيو آهي ته گهٽ بجيٽ ۾ توهان جو زبردست قسم جو ٿي ويندو هن ۾ جيڪي ميرينيشن اسان ڪندا آهيون هو ڇا آهي سويا ساس هي آهي اڌ ڪلو 8 6 کان 8 برگر جهڙا ته هن ۾ 2 کائڻ جا چمچا سويا ساس 2 کاني ڪي چمچ سويا ساس 2 کائڻ جا چمچا چلي ساس، 2 کاني ڪي چمچ چلي ساس، اوئسٽر ساس، اوئسٽر ساس هم اس مين ڪتنا ڊالين گي 1 ٽيبل اسپون، 1 کائڻ جو چمچو اوئسٽر ساس، او سي آتا هي اوئسٽر ساس، وائسٽر ساس ڊبلو سي آتا هي، اوئسٽر ساس او کان اچي ٿو، بلو ڪلر جي هوندي آهي ان جي بوٽل ۾، سرڪا 2 کاني ڪي چمچ، 2 کاني ڪي چمچ چلي ساس، 2 کاني ڪي چمچ سويا ساس، 2 کاني ڪي چمچ آپ ني ڊال دينا هي اس مين سرڪا، اور اوئسٽر سوس 1 کاني ڪا چمچ، 2 کائڻ جا چمچا سويا ساس، 2 کائڻ جا چمچا چلي ساس، 2 کائڻ جا چمچا اڇو سرڪو ۽ 1 کائڻ جو چمچو اوئسٽر ساس، ادرڪ لهسن ڪا پيسٽ 2 کاني ڪي چمچ، ادرڪ ٿوم جو پيسٽ 2 کائڻ جا چمچا، ادرڪ لهسن ڪا پيسٽ 2 کاني ڪي چمچ ڊالني ڪي بعد هم اس مين ڪيا ڊالني والي هين اب هم اس مين ڊالني هين مسٽرڊ پائوڊر يا مسٽرڊ پيسٽ جو آپ ڪي پاس اويليبل هو 1 کاني ڪا چمچ، مسٽرڊ پائوڊر يا مسٽرڊ پيسٽ 1 کاني ڪا چمچ، نمڪ آڌا چائي ڪا چمچ، سفيد مرچ آڌا چائي ڪا چمچ، پسي هوئي لال مرچ 1 چائي ڪا چمچ اور ڪالي مرچ ڪا پائوڊر آڌا چائي ڪا چمچ، سفيد مرچ 1 چائي ڪا چمچ، ڪالي مرچ سوري آڌا چائي ڪا چمچ، ڪالي مرچ آڌا چائي ڪا چمچ، سفيد مرچ 1 چائي ڪا چمچ، لال مرچ ڪا پائوڊر 1 چائي ڪا چمچ، نمڪ آڌا چائي ڪا چمچ، مسٽرڊ پائوڊر يا مسٽرڊ پيسٽ 1 کاني ڪا چمچ. مسٽرڊ پائوڊر يا مسٽرڊ پيسٽ مون وٽ موجود آهي ته مسٽرڊ پيسٽ وجهان پيو نه ته پائوڊر به ملي ويندو آهي. هڪ کائڻ جو چمچو لوڻ اڌ چانهه جو چمچو، ڪاري مرچن جو پائوڊر اڌ چانهه جو چمچو، اڇي مرچن جو پائوڊر اڌ چانهه جو چمچو ۽ پيٺل ڳاڙها مرچ وڌا هن ۾ هڪ چانهه جو چمچو، ڪارا مرچ، اڇا مرچ اڌ اڌ چانهه جو چمچو، پيٺل ڳاڙها مرچ هڪ چانهه جو چمچو ۽ مسٽرڊ پيسٽ. اس ڪو هاٿ سي ميرينيٽ ڪرين تو بهت اڇي ميرينيشن هو جاتي اور ميرينيٽ ڪر ڪي آڌا گهنٽا ڇوڙ دين. اڇي طرح آپ ني ميرينيٽ ڪرنا هي ديکين اس طرح چڪن ڪي پيسز ڪو ڪوٽ ڪر ڪي يي زنگر اڇا وائيٽ پيپر اگر نهين ملتا تو ڪالي مرچ ڪي ڪوانٽٽي ايڪ چائي ڪا چمچ ڪر دين اگر وائيٽ پيپر نٿو ملي نه پوء ڪاري مرچن جو پائوڊر هڪ چائي جو چمچو ڪندو هي اسان جي ميرينيشن ٿي وئي يي ميرينيشن ڪرني ڪي بعد هم ني ڪيا ڪرنا هي يهان پي هم ني اس ڪي جو ڪوٽنگ هوتي هي نه وو ڪيسي هوتي وو آپ ني غور سي ديکنا هي بهت ايزي هي بهت سي لوگ نهين سمجھ پاتي ڪي ڪيا ڪوٽنگ هي ڪيا ڊالا هوا هي انڊا هي ڪيا ڪڇ ايسا نهين هوتا يهان پي هم ني لينا هي ميدا ٺيڪ هي يي ديکين ميدا هي ميدي ڪو ڇان لي ڍائي ڪپ دو ڪپ آپ ني ميدا لينا هي اس سي زياده نهين ايڪ پاء ميدا هي هڪ پاء ميدو هي ميدي کي ڇاڻي وٺجو اس مين هم ني ڊال دينا هي half cup corn flour corn flour half cup هي ٺيڪ هي آڌي پيالي ڪارن فلور هي هاف ڪپ جتني اور اس مين هم ني ميدا ڪتنا ڊالا هي ميدا هي دو سي ڍائي ڪپ ايڪ پاء ميدا هي ٺيڪ آ ٻه کان ڍائي ڪپ ميدو آهي ۽ اڌ پيالي هن ۾ وجهي ڇڏيو آهي ڪارن فلور اب اس ۾ هم ڪيا ڊالين گي سفيد پي مرچ آڌا چائي کا چمچ پيسي لال مرچ ايڪ چائي کا چمچ ڪالي مرچ کا پاؤڊر آڌا چائي کا چمچ نمڪ ايڪ چائي ڪي چمچ سي ٿوڙا ڪم سفيد مرچ ڪالي مرچ آڌا آڌا چائي کا چمچ پيسي لال مرچ ايڪ چائي کا چمچ اور نمڪ هم اس ۾ ڊالين گي ايڪ چائي ڪي چمچ سي ڪم ٺيڪ هي لوڻ هڪ چانهه جي چمچي کان گهٽ پيٺل ڳاڙها مرچ هڪ چانهه جو چمچو، پيٺل ڳاڙها مرچ هڪ چانهه جو چمچو، ڪارا مرچ ۽ اڇا مرچ اڌ اڌ چانهه جو چمچو، اگر اڇا مرچ نٿا ملن وائيٽ پيپر ته ڪاري مرچ جو پائوڊر هڪ چانهه جو چمچو ڪري وٺجو. اب يي ڪرني ڪي بعد آپ ني ڪيا ڪرنا هي اس پائوڊر فارم ڪو نا آپ ني مڪس ڪر دينا هي ڪيونڪه جو زنگر ڪي ڪوٽنگ هوتي هي نا ڦيڪي نهي هوني چاهيي. اچھي طرح يي مڪس ڪر ديا سارا پاؤڊر ايڪ جان هو گيا ٺيڪ هي اب يي هماري ميرينيشن هي يي همارا پاؤڊر هي ٺيڪ هي تيسري چيز هماري پاس ڪيا هي پاني ٺيڪ هي پاني هماري پاس ڦيڪا نهين هونا چاهيي پاني ۾ ٿوڙي سي پسي هوئي لال مرچ ملا دي اور ٿوڙا سا نمڪ ملا دي تو اس ۾ ڦيڪا پاني نهين هي ٺيڪ هي پاني آپ ني لينا هي ايڪ سي ڊيڙ گلاس اس ۾ ٿوڙي سي هاف ٽي اسپون پسي هوئي لال مرچ ملا دين ڪوارٽر ٽي اسپون يا هاف ٽي اسپون جتنا نمڪ ڊال ڪي آپ ني ڊزالو ڪر دينا هي پاڻي کڻندو ٻه گلاس ٽي گلاس اڌ چانهه جي چمچي کان گهٽ پيٺل ڳاڙها مرچ ۽ اڌ چانهه جي چمچي کان ٿورو گهٽ لوڻ وجهي چڱي طرح مڪس ڪري ڇڏجو هاڻي جي ميرينيشن ڪيئن ٿيندي هڪڙي پليٽر کڻون ٿا هي غور سان ڏسجو زنگر ڪيئن ٺهندو آهي اب آپ ني ديکنا هي غور سي زنگر ڪيسي بنتا هي اس ڪو ميرين مسالي ۾ جو لگي هوئي هي نا چڪن اس ڪو اڇي طرح ايڪ دفعه پھر ڪوٽ ڪرين تاڪه مسالا اتري نا اس ڪي اوپر سي اس طرح پلٽا the اب يي چڪن ڪا پيس اٺايا چڪن ڪا پيس اٺايا آپ ني رکا اس ۾ ٺيڪ هي دو هاٿ آپ ني ڪام ڪرني دو هاٿو سي ايڪ هاٿ سي آپ ني چڪن ڪو اس طرح مڪس ڪيا ٺيڪ هي اس طرح گھماتي جائين اچھي طرح پھر اس ڪو دوسري ھاتھ سي پڪڙا جھاڙا اور اس ڪو پاني مين ڊپ ڪيا اور يون نڪال ديا يون پڪڙ ليا يي ھوتا ھي زنگر ڪي ڪوٽنگ ھي زنگر جي ڪوٽنگ آ ھڪ دفعا ميدي ۾ رکيو وري ھيئن رکي وري ھن جي مٿان ميدو وڌو ھن کي دٻائيندو ھتان دٻائيندو وري ھيئن دٻائيندو ايسي دباتي جائين اور اب اس ڪو يون گھمائين جيسي آٽا گوندتے ہیں بہت زياده نهين ڪي چڪن ڦٽ جائي پھر آپ ني اٺايا چڪن ڪو يون جھاڙا يي ديکين جو پيس گر رهي هين گرني دين ٺيڪ هي چڪن ڪو اٺايا يون جھاڙا پھر جھاڙ ايسي جھاڙ ڪي پھر آپ ني پاني مين ڊالا پاني مين ڊال ڪي پھر آپ ني نڪال ديا ٺيڪ هي مين ني ايسي مين الٽا هاٿ يوز ڪيا مين سيڌي هاٿ سي ڪرتا هون دو بندي هو نا تو ايزي هو جاتا هي بهت زياده زور سي نهين ڪرنا هي ڪي چڪن آپ ڪي ٽوٽ نا شروع جائي اس طرح گھماتي جائين چڪن ڪو اس مين زنگر بنتا جائي گا آپ کا ٺيڪ هي ڪوٽنگ بهت اڇي ڪرسپي سي آئي گي يي ديکين اس طرح آپ کا چڪن يي ڪتنا بڙا پيس هو گيا ڪتنا ڇوٽا پيس ٿا يي زنگر ڪي ڪوٽنگ هو گئي اور يي ڪر ڪي آپ ني زياده دير نهين رکنا هي 15 منٽ رکي اس ڪي بعد فرائي ڪري زياده دير رکين گي نا پھر ڪيا هوگا ڪي وو پاني پڪڙنا شروع هو جاتي هي چڪن مينس ڪي اس ڪي جو ڪوٽنگ هي نا وو پاني پڪڙنا شروع هو جائي گا يهان سي چڪن ڪا پيس اٺايا يي آپ ني ڊالا اس ڪو آپ ني اچھي طرح بهت زياده پريس نهين ڪرنا هي اچھا هاٿ گهمانا هي ليڪن دبانا نهين هي ڪي چڪن آپ ڪا ڦٽ جائي دٻائڻو ناهي ڪي مرغي ڦاٽي پئي ٺيڪ آ يي جھاڙا اس ڪو آپ ني ڊالا پاني مين بس يون اٺا ليا پھر واپس ڊالا پھر يون پورا ميدي مين ڪوٽ ڪيا يون گھماتي جائیں دو دفعه پاني مين تين دفعه ميدي مين ميدا پھر پاني پھر ميدا پھر پاني پھر ميدا اب دوسري دفعه پاني مين جائي گا يي ڊال ديا پھر اٺايا۔ फिर ये तीसरी दफ़ा मैदे में मैदो, हिकु दफ़ा, वरी ॿी दफ़ा पाणी, वरी टीं दफ़ा मैदो, वरी चोथी दफ़ा पाणी, वरी पंजी दफ़ा, यानी टे दफ़ा मैदे में। हाणे ॾिसो, वॾा पीस थी विया न। हिनखे हीअं चङी तरह झाड़े छॾिजो। झाड़ दिया। ब्रेक का टाइम आ गया। जब तक मैं ये बनाना शुरू करता हूँ, एक शॉर्ट ब्रेक पे जा रहे हैं। ब्रेक के बाद आके रेसिपी कंटिन्यू करता हूँ। Welcome back नाज़रीन। ब्रेक ते वञण खां पहिरीं तव्हांजे साम्हूं जेका फ़िले आहिनि जिंगर जा, हे मां कोट कंदो वञां पियो ऐं वरी मां हिकिड़ो दफ़ो ॿुधायां थो। चिकन खयो, जेको मैरिनेट थियल हो, हिनखे मैदे में विझी चङी तरह हल्के हथ सां घुमायो। पोइ ईअं खणंदो, पाणी में, ॿिए हथ सां पाणी में रखिजो, ताकी अगरि हथ ॿई आला कया न त मैदो तव्हांजे हथनि ते चिंबड़ी पवंदो। हिन करे आराम सां कजो। पहले मैदे में घुमाया, फिर पानी में डिप किया, फिर मैदे में घुमा रहा हूँ, ठीक है। फिर आपने दूसरे हाथ से उठा के पानी में डालना। अगर दोनों हाथों में पानी लगाना तो सारा मैदा आपके हाथों पे चिपक जाएगा और फिर आप उसकी कोटिंग नहीं कर पाएंगे। तो ये देखें, दो दफ़ा हो गया। अभी दूसरी दफ़ा पानी में जाएगा। पानी में गया, बस उठा लें, ज़्यादा छोड़ना नहीं है पानी में, ठीक है। सादा पानी में सिर्फ लाल मिर्च और नमक डाला हुआ है ताकि पानी फीका ना रहे। अगर ज़्यादा स्पाइसी करना चाह रही हैं तो फिर आप इसमें चाट मसाला भी मिला सकती हैं मैरिनेशन में, ठीक है। ये देखें, चार ये फ़िले हो गए हमारे यहाँ पे तैयार। चार फ़िले और करते हैं तैयार। और जो मैरिनेशन है, वो इसके अंदर अच्छी तरह आपने लगाते जाना है ताकि वो फीका ना रहे। हाणे वरी मैदे में आयो, हिन तरीक़े सां साइडनि खां मैदो खणंदो हल्के हथ सां। हीअ हथ जी जेका ग्रिप आहे न, हल्की रखिजो। प्रेस कंदो त ॿूटी टुटी पवंदी। जो इसकी ग्रिप है, ये आपने हल्की रखनी है। पूरा अच्छी तरह मैदा कोट हो गया। फिर इससे उठाया, पानी में डिप किया, बस 2 सेकंड के लिए ऐसे उठा के ऊपर रखा। फिर इसको आपने अच्छी तरह पहले कोटिंग करें मैदे से, फिर इसको दबाएं ताकि कोटिंग हो जाए, फिर इसको घुमाना शुरू करें, ठीक है। ये पाँच, ये उठाया, फिर इसको मैदे में डाला। बहुत इजी है, बहुत ही मज़ेदार। और ब्रोस्ट भी इसी तरह बनता है। ब्रोस्ट बनाना सिखाऊंगा। नेक्स्ट वीक हम ब्रोस्ट भी बनाएंगे, ठीक है। ब्रोस्ट की कोटिंग है और फ़िश फ़िले बनते हैं, वो भी बनाना सिखाऊंगा। फिंगर फ़िश, अब सर्दियां आ रही हैं तो बहुत सारी मज़ेदार रेसिपी। लाहौरी फ़िश हमारी है, वो बनाना सिखाऊंगा। लाहौरी फ़िश किस तरह बनती है। लाहौरी फ़िश ॾाढी मज़ेदार ठहंदी आहे। त आहिस्ता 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 ऐं जेको असां सिंध में हेॾा वेंदा आहियूं जामशोरे ते, मच्छी ॾाढी ज़बरदस्त मिलंदी आहे फ्राई फ़िश। नालो न वठंदमि रेस्टोरेंट्स जो, जॻहियुनि जो। त उते फ्राई मच्छी जो जेको मसालो आहे न, हुनजी ओरिजिनल रेसिपी आहे, उहो मूं वटि आहे, त उहो मां तव्हांखे ठाहिणु सेखारींदमि। जेको जामशोरे जे पुल ते जेको माण्हू वञी दरिया ते खाईंदा आहिनि मच्छी, ऐं हुन जा रेस्टोरेंट्स बि हाणे हुन नालनि सां खुली विया आहिनि। त पलो त हाणे आहे कोन, त ॾंबरो या कुरड़े मच्छी में वो ठहंदियूं आहिनि। तो जामशोरो की जो फ्रेश फ़िश होती है ना, लोग खाते हैं, वहाँ का जो सीक्रेट मसाला, उसकी रेसिपी है मेरे पास, मैंने उनसे ली थी, तो वो भी बनाना सिखाऊंगा आप लोग को। तो देखिएगा, बड़ी मज़ेदार बनती है। एक दफ़ा, ठीक है, पानी में डिप कयो, वरी हिते विधो। आठ फ़िले के लिए जिस क्वांटिटी में मैंने मैदा बताया, वहाँ पे मैंने पानी रख दिया है, वो सॉरी, ऑयल रख दिया गर्म होने के लिए। ऑयल अच्छा सा हमारा गर्म हो जाएगा टेम्परेचर पे। बहुत ज़्यादा ऑयल का टेम्परेचर गर्म ना हो कि धुआं निकल रहा है, कि चिकन अंदर से हल्की हो गई कच्ची और ऊपर से जो कोटिंग है वो डार्क हो गई। ये चीज़ नहीं होनी चाहिए। बिल्कुल आराम से टेम्परेचर पे आपने करना है। ये हो गया, जिंगर का लास्ट पीस रह गया। आखिरी जो मसाला बचा हुआ है, सारा इस पर कोट किया, ठीक है। हीअ सॼा पीस इन में थी विया। जेतिरी क्वांटिटी मां तव्हांखे ॿुधाई न मैदे जी, एतिरी खणिजो। बहुत एहतियात से दोनों हाथों से काम करना है ताकि आपके हाथ पे मसाला चिपके ना मैदा। इस तरह घुमाने से क्या होता है कि जिंगर आपका बहुत अच्छा बनता है। एक दफ़ा फिर और ये तीसरी दफ़ा आ गया मैदे में। सारा मैदा देखा, हमारा कंप्लीट हो गया। थोड़ा बहुत जो बचा है, वो फेंक देना है आपने, यूज़ नहीं करना है इसको, ना फ्रिज में रखना है, क्योंकि कच्ची चिकन का ब्लड जब लग जाता है ना मैरिनेशन वाले मैदे में, कोटिंग में, तो वो मैदा ख़राब हो जाता है। फिर फंगस लगना शुरू हो जाता है, बैक्टीरिया बनते हैं। तो रखा ना करें। जो फ्रेश है, उसी को यूज़ करें, बाकी फेंक दें, ठीकु आहे। मैदो जॾहिं बची वञे न, अगरि वधीक तव्हां त कॾहिं बि रखंदा न कयो, छाकाणि त हिन में बैक्टीरिया थी वेंदो आहे। कचो खून हूंदो आहे मुर्गी जो, त पोइ जॾहिं असां इस्तेमालु कंदा आहियूं हुनखे वापसि, त हुन में बैक्टीरिया ठहनि था ऐं हुन में पोइ गंदगी थिए थी ऐं हू तव्हांजे लाइ सिहत लाइ सही नथो हुजे। हाणे इहे असां हाणे कंदासीं फ्राए। वधीक न रखिजो, अधु कलाक खां मथे वधीक रखंदव न, पोइ पाणी छॾंदो चिकन ऐं हिन जी जेका कोटिंग आहे न, नरम थी वेंदी। त ही बसि जल्दी जल्दी कजो ही कमु, ठीक है। इसको एक दफ़ा झाड़ देना है आपने और ज़्यादा देर नहीं रखना है और इसको हमने करना है फ्राई। ये देखें, टेम्परेचर डाउन कर दें अगर चूल्हा आपको लग रहा है तेज़ है। ऑयल गर्म है, धुआं निकल रहा है तो फिर हल्के मीडियम फ्लेम पे कीजिएगा। आप लोग को अंदाज़ा इतना होना चाहिए कि चिकन हमारी अंदर से कच्ची ना रहे और परफेक्ट वो ऊपर से गोल्डन कलर आने तक आपने इसको फ्राई करना है। सारे पीस एक साथ नहीं डालने और झाड़ के इस तरह डालें ताकि एक्स्ट्रा जो पाउडर है वो निकल जाए, क्योंकि ऑयल में जो पाउडर आएगा ना, वो फिर जलना शुरू हो जाएगा। तो दो दो तीन तीन पीस करके मैं इसमें फ्राई करता जाऊंगा, ठीक है। ॿ ॿ टे टे पीस करे फ्राई कंदासीं, जेतिरी तव्हांजी कढ़ाई में जॻह आहे। वधीक न कजो, छाकाणि त पोइ वधीक एकदम गॾु विझंदो त उहो कढणु पोइ खोलणु तव्हांखे ॾुखियाई थी वेंदी पीसिस खे ना। तो इसको फ़ौरन, और जब भी कोटिंग वाली कोई चीज़, चाहे फ़िश हो, चाहे चिकन हो, चाहे ब्रोस्ट हो, कोई भी कोटिंग वाली चीज़ आप फ्राई करते हैं ना, फ़ौरन नहीं उसको स्पून मारा करें। उससे क्या होता है, कोटिंग टूट जाती है, खुल जाती है। 2 मिनट, 3 मिनट पकने दें। जब वो फ्लोटिंग करता है, ऊपर आने लगता है पीस, उसके बाद आप उसको पलटाना शुरू करा करें। पहिरीं विझी फ़ौरन चमचो न हलाइजो, कुझु नथो थिए, न सड़ंदी न कुझु थींदी। 3-4 मिंट छॾंदा कयो। जॾहिं पाण तव्हांखे अंदाज़ो थींदो हे पीसिस पाण ई मथे जी तरफ़ अचणु शुरू थी वेंदा, त पोइ हुन खां छा थींदो, कोटिंग खुलंदी न आहे, ज़िंगर तव्हांजो ख़राबु न थींदो। हाणे 2 मिंट थी विया आहिनि। हाणे मां हिनखे पलटाईंदो वेंदुसि, हिकिड़े हिकिड़े पीस खे, हिकिड़े हिकिड़े पीस खे पलटाईंदासीं। ऐं जेको चुल्हे जी बाहि आहे न, इहा तेज़ न हुजणु खपे, ठीकु आहे। पहिरियों पीस हमेशह थोरो डार्क थी वेंदो आहे, छाकाणि त टेम्परेचर असां खां डाउन अप डाउन थींदो रहंदो आहे। पहिरें पीस खे नंढे पीस में कटिंग करे हेतिरो सो पीस कढी बि विझी सघो था, चेक करण लाइ की गरम केतिरो आहे, छाकाणि त अक्सर ई थींदो आहे, ब्रोस्ट कारा थी वेंदा आहिनि, ज़िंगर कारो थी वेंदो आहे, मथां डार्क ब्राउन थी वेंदो आहे, अंदरां कचो रहिजी वेंदो आहे। पोइ मीडियम फ्लेम ते पचंदो त हू सुठी कोटिंग ईंदी, तमामु बहितरीनु थींदो, ठीकु आहे। कोई बैदो हिन में न विझिबो आहे, का अहिड़ी शइ न विझिबी आहे जंहिंखां हिनखे असां हार्ड कयूं। कोई ऐसी चीज़ आप मैदा, कोई ऐसी चीज़ आप इसमें नहीं डालें। मैदे के और कॉर्नफ्लोर के अलावा अंडा या कोई एक्स्ट्रा चीज़ या चावल का आटा, उससे क्या होता है, ब्रोस्ट के जो जिंगर होता है ना, वो बहुत हार्ड हो जाता है, तो वो चीज़ आपकी नहीं होनी चाहिए। बस इसका कलर चेंज होना शुरू हो गया है। फ्ले है तो ये जल्दी हो जाएंगे, लेकिन ब्रोस्ट की जो कुकिंग टाइम होती है ना, ब्रोस्ट जब भी हम बनाते हैं तो उसको कवर किया करें। इसको हम कवर नहीं करेंगे, ब्रोस्ट को आपने कवर करना है और कवर करके आपने बनाना है, ठीक है। कवर करने से क्या होता है, अंदर तक जो उसकी मैरिनेशन होती है ना, वो अच्छी सी पक जाती है, ब्लड कच्चा नहीं रहता, क्योंकि जो ब्रोस्ट की मशीनें होती हैं वो बंद करके बनाते हैं, जो जिंगर फ्राई करते हैं वो ओपन होता है। अब ये हमारे फ्राई होने शुरू हो जाएंगे, तो इसको निकालना मैं शुरू करूँगा। उसके बाद हमने सिर्फ बर्गर बन और उसमें मायोनीज़ है और प्लेन केचप है, चिली गार्लिक सॉस है और कोल्ड स्ला या आइसबर्ग होती है, ये आप ले लें। आइसबर्ग के साथ नहीं है तो फिर सलाद पत्ता आप करके भी रख सकते हैं। इसका कलर देखें, इस तरह आना शुरू हो गया। हाणे जो कलर ॾिसो पिया। और दूसरी बात ये कि जिस तरह की हमने कोटिंग की, ये कभी भी ऑयल नहीं पकड़ता। वो जो री फ्राई होते हैं, ऑयल पकड़ते हैं ना, वो कोटिंग में मसला आता है। तो इसको अच्छा सा अपने यहाँ पे फ्राई करना, बस इसका कलर आता जाएगा तो फिर हम इसको निकालते जाएंगे। 8 बर्गर बन रहे हैं, इससे 8 पीसेस का है, ठीक है। ब्रोस्ट की भी इंशाल्लाह बनाना सिखाऊंगा और ब्रोस्ट की जो मैरिनेशन होती है, आप इस तरह होगी। अगर फ़िश में आप ये वाले सेम फ्ले बनाना चाहती हैं तो फ़िश फ्ले मिलते हैं, उसको भी आप सेम तरीके से मैरिनेट करें, सेम तरीके से कोट करें तो फ़िश फ्ले बन जाते हैं। फ़िश एंड चिप्स जो बनते हैं ना, फ़िश एंड चिप्स बहुत लोग शौक से खाते हैं, वो भी सेम कोटिंग, सेम मैरिनेशन के साथ होते हैं। बस इसका ये कलर चेंज हो रहा है तो मैं निकालना शुरू कर रहा हूँ। बस 10 खां 12 मिंट इनखे फ्राई कबो, इन खां मथे फ्राई न कजो। 10 खां 12 मिंटनि में हिन जो बहितरीनु कलर अचणु शुरू थी वेंदो। मच्छी जा पीस अगरि बोनलेस तव्हां वटि आहे त फिश एंड चिप जेके आहिनि, उहे बि इन तरीक़े सां ठहंदा, उनखे बि साॻे तरीक़े सां तव्हां कंदव फ्राई। बसि हीअ असांजो थी वियो, हिनखे मां कढणु शुरू कयां थो, छो की वधीक कंदासीं त हिन जो अंदरि हीअ कच्ची न रहंदी। हाणे बिल्कुलु परफेक्ट आहे, ॾिसो हिन जो जिंगर जो कलर बिल्कुल परफेक्ट है, ठीक है। तो इसको निकालना शुरू करते हैं इस तरह करके, बहुत ज़्यादा डार्क नहीं होना चाहिए। ठीक है, ये हमारे 3 पीस हो गए तैयार। बाकी फ्ले अब टेम्परेचर आपने इसका चेक करना है, टेम्परेचर अप डाउन नहीं होना चाहिए। टेम्परेचर जो इसका अप डाउन नहीं होना चाहिए, बिल्कुल बैलेंस रहना चाहिए। फ्ले उठाया आपने, ये डाला, इस तरह तीन तीन फ्ले डालते जाए जितनी आपकी कढ़ाई में जगह है, ठीक है। इस तरह अब ये फ्ले में उठा के यहाँ रखता हूँ, जब तक हम क्या करेंगे, बर्गर बंस जो हैं इनके ऊपर एक शॉर्ट ब्रेक पे जा रहे हैं, ब्रेक के बाद आके कंटिन्यू करते हैं। Welcome back नाज़रीन, ब्रेक ते हुन खां पहिरीं तव्हां साम्हूं जेका रेसिपी ठही पई, ज़िंगर जेके असां बर्गर ठाहियूं पिया, ठीकु आहे, हिन जी कोटिंग करे ऐं हिनखे फ्राई कंदा वञूं पिया। वधीक तव्हांखे फ्राई न करिणो, बसि हिन जो कलर अचणु शुरू थी वियो आहे। गोल्डन कलर जॾहिं अचणु शुरू थी वञे त हिनखे कढंदा वेंदासीं। गोल्डन कलर आना शुरू हो जाए ज़िंगर का तो आपने इस तरह पीसेस को निकालते जाना है, ठीक है, बहुत ज़्यादा डार्क नहीं करना। अब बाकी जो हमारे फ्ले बचे हैं दो, ये भी कर देते हैं। इस तरह उठाया और इसको डालें। अब हमने क्या करना है, बर्गर बन के नीचे वाले हिस्से अलग रखें इस एक साइड पे और बड़े वाले हिस्से एक साइड पे रखें, ठीक है। बर्गर जा जेके हिन तरीके सां प्लेन केचप ले लें, चिली गार्लिक सॉस ले लें, मायनीस ले लें, मस्टर्ड पेस्ट मिला के अगर मायनीस को यूज़ करती हैं तो वो भी आप कर सकती हैं। बस सिंपल प्लेन ज़्यादा बेस्ट रहता है। तो यहाँ पे हमने एक साइड पे सबके लगाना है मायनीस, हिकु पासे लॻाईंदासीं मायनीस, ठीकु आहे, ऐं हिकु पासे असां लॻाईंदासीं प्लेन केचप। इस तरह मायनीस लगाते जाएं बर्गर बंस पे। सलाद पत्ता रखें साथ, या आइसबर्ग मिलता है, आइसबर्ग एक्सपेंसिव लग रहा है आपको, महंगा लग रहा है तो सलाद पत्ता ले लें, लेकिन सलाद पत्ता देख के लीजिएगा, सलाद पत्ता अक्सर कड़वा आता है, ठीक है। सलाद पत्तो ॾिसी वठिजो, सलाद पत्तो अक्सर कड़वो ईंदो आहे त हू खाइण में बि वो बर्गर तव्हांजो सॼो कोड़ो न थी वञे। इसको पलटाते जाएं, बस ये हमारे फ्ले होते जाएंगे। तो साथ साथ हम इस पर लगाते हैं केचप, इस तरह केचप लगाया। इसके बाद जो हमारे फ्ले हैं फ्राई किए हुए ये रखें। उसके बाद आपने ये जो पीस है इसका ये रख दिया, फिर ये फ्ले रखा, फिर ये वाला पीस रखें। इस तरह आपके बर्गर होते जाएंगे तैयार। इसका राउंड शेप नहीं होता, ठीक है। जिंगर का जो होता है पेटी की तरह नहीं होता, बर्गर पेटी अलग होते हैं, वो भी बनाना सिखा दूंगा। ये हमारे जिंगर हैं, तो इसके जो फ्ले होते हैं ना, इनका कोई शेप नहीं होता है कि आप समझिए कि बिल्कुल कबाब की तरह हो, क्योंकि पेटी अलग होते हैं, वो पिसा हुआ जो कीमा होता है ना उससे बनते हैं चिकन के। मायनीस लगाया, और दूसरी तरफ लगाएंगे केचप। बच्चों को लंच बॉक्सेस में भी अगर बना के देना चाह रही हैं तो आप लंच बॉक्सेस में भी इस तरह मैरिनेट करके रखें। कोटिंग आप सुबह के टाइम किया करें, जब आप बना रही होती हैं ना उस वक्त कोटिंग करें और इसको बनाएं, ठीक है। जॾहिं बि लंच बॉक्सेस लाइ ठाहियो, मैरिनेट करे रखी छॾियो ऐं कोटिंग जेका आहे ना वो तव्हां बाद में कजो, जॾहिं सुबुह जे टाइम ब्रेकफास्ट ठाहींदा हुन महिल कोटिंग कयो। ये भी हो गए हमारे पीसेस तैयार। हिन में जेतिरी जॻह अचे पई एतिरा मां रखंदो वञा पियो। एक साइड पे मायनीस, ठीक है। कोई चीज़ समझ ना आए, लाइट चली जाती तो सुबह रिपीट में देख लीजिएगा 7 बजे, वरना फिर यूट्यूब पे आप देख लें किचन विद फैसल, यूट्यूब पे आप सर्च करेंगी तो वहाँ पे आपको रेसिपीज अपलोड होकर शाम तक मिल जाएंगी, रात तक अपलोड हो जाता है प्रोग्राम हमारा। ये भी हो गया, चूल्हा बंद कर देते हैं। और इसका ऑयल जो है ना, इसमें जो एक्स्ट्रा आपको लगेगा कि पाउडर है, मैदा है, जो भी रह जाता है, तो वो ऑयल आप ठंडा करेंगे। ठंडा करने के बाद उसको छान के दोबारा आप यूज़ कर सकती हैं। कोई भी फ़िश फ्राई कर रही हैं, कोई भी चीज़ फ्राई करें तो उसमें आप कर सकते हैं, ठीक है। अगर तव्हांखे लॻे थो कि तव्हांजो ऑयल ख़राबु थिए पियो, हुन में को पीसीस अचनि पिया, त हुनखे पोइ तव्हां छा कंदव कि पहिरीं साफ़ कंदो, ऑयल खे थधो करे चङी तरह साफ़ कंदो, क्लियर कंदो छाणी सां, छाणी पोइ हुनखे वापसि थधो करे जार में भरे रखी छॾो। ये हमारे बर्गर हो गए तैयार। जिंगर का पीस रखा और ये कंप्लीट हो गया, ठीक है। एक और रह गया, इसको भी कर देते हैं। बिल्कुलु ईज़ी मज़ेदार सिंपल सा मां बर्गर तव्हांखे ठाहिणु सेखारे छॾिया आहिनि ऐं हिनखे ज़रूरु ट्राई कजो। पोइ मथे हफ़्ते तव्हांखे ब्रोस्ट ठाहिणु सेखारिबो ऐं पोइ इंशाल्लाह बाक़ी जेके सूप्स वग़ैरह आहिनि उहो पोइ दिसंबर नवंबर जे एंड में दिसंबर में स्टार्ट कंदासीं, ठीक है। ये हमारे हो गए जिंगर तैयार, जिंगर बर्गर। ठीक आहे, त ही ॾिसी वठिजो, तमामु बहितरीन रेसिपी, ईज़ी आहे, कोई हिन में मुश्किल न आहे ऐं तमामु आसानी सां तव्हांखे कोटिंग असल शइ हूंदी आहे, कोटिंग जो मसइलो हूंदो आहे काफ़ी माण्हुनि खे न ईंदी आहे, त उहा शइ मां तव्हांखे ठाहिणु सेखारे छॾी आहे। असल मसला होता है कोटिंग जिंगर की कैसे होती है, वो असल चीज़ मैंने आपको बता दी कि पानी के साथ कोई अंडा वगैरह कोई चीज़ डालने की ज़रूरत नहीं है। कल सुबह 7 बजे रिपीट चलेगा, जुमेरात जुम्मा 4 से 5 बजे आपके साथ ऑन एयर होता हूँ किचन विद फैसल धरती टीवी पे, और सुबह 7 बजे रिपीट चलता है जुम्मा और हफ्ता। यूट्यूब पे जाएंगी, सर्च करेंगी किचन विद फैसल धरती टीवी इंटरटेनमेंट, तो वहाँ तमाम रेसिपीज़ तकरीबन 50 से ऊपर रेसिपीज़ अपलोड हो चुकी हैं, तो वहाँ पे जाके आप ले सकती हैं। जो मेरे ग्रुप में हैं, जिनके पास मेरा नंबर है, वहाँ पे मैसेज करके फरमाइश कर सकती हैं। अपना बहुत सारा ख्याल रखिएगा, इंशाल्लाह नेक्स्ट वीक नए एपिसोड के साथ मुलाकात होगी। मथे हफ़्ते तव्हां सां मुलाक़ात थींदी, सुबुह जो 7 बजे रिपीट हलंदो, जुमेरात ख़मीस ऐं जुमो। 4 کان 5 توهان سان گڏ آن ايئر هوندو آهيان ڌرتي ٽي وي تي ڪچن وٿ فيصل ۽ صبح جو 7 بجي جمعو ۽ ڇنڇر واري ڏينهن رپيٽ هلندو آهي. ڌرتي ٽي وي انٽرٽينمينٽ تي سرچ ڪندو ڪچن وٿ فيصل، تمام ريسپيز توهان کي اتي ملنديون. پنهنجو کوڙ سارو خيال رکندو، دعائن ۾ رکندو. الله حافظ.